नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार ते तुं'दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, कमेंट बी जरूर करने। और खबर दे कन्नै जेह्ड़ा कैप्शन ऐ, ओह्दे च व्हाट्सएप नंबर दित्ते दा ऐ, ओह्दे पर अपने मुद्दे भेजो। और कन्नै गै जेह्ड़ा मुद्दा भेजदा, अपने नांऽ बी कन्नै जरूर भेजा करो। और वीडियो जिसलै तुस भेजदे ओ ते अपने जेह्ड़े फोन पर तुसें टाइमर लाए दे न, ओह्दे कन्नै केह् होंदा कि जेह्ड़ा तुसें अज्ज वीडियो भेजना प्रोग्राम दे बाद च, जिसलै असें कल सवेरे उसी डाउनलोड करन लगना ते अग्गें ओह् उड्डी गेदा होंदा। ते इस करियै जिसलै वीडियो भेजदे ओ सानूं, उसलै जां काल करी ओड़ो उस नंबर पर, ते जां मैसेज पाई ओड़ना कि एह् वीडियो गी डाउनलोड करी लैओ, साढ़ा टाइमर लग्गे दा ऐ ते वीडियो डिलीट होई सकदा ऐ। मते सारे वीडियो साढ़े कोल जेह्ड़े आए दे हे, डिलीट होई गेदे न। ते अज्ज शुरुआत करने आं। जेह्ड़ा पैह्ला मुद्दा साढ़े कोल आए दा, एह् सानूं भेजे दा ऐ बड़ोह तू, बड़ोह खौड़ विधान सभा च बड़ोह तू चपराल जेह्ड़ा रोड ऐ, ब्लाक समां, और रोड दी हालत जेह्ड़ी ऐ, ओह् किन्नी खस्ता हालत ऐ, एह् आपूं दस्सा दे न, कन्नै कन्नै बोला दे न, कन्नै कन्नै पूरा रोड चला दा ऐ। एह् तुस दिक्खी लैओ। ते मंत्री सतीश जी, थोह्ड़ा जेहा तुस बी इद्धर ध्यान देओ ते इस केह्ड़े रोड दी हालत सुधारो। बड़ी बुरी हालत ऐ रोड, जिस स्हाबै कन्नै भाई साह्ब होर सना दे न कि इन्नी किन्नी ऐ, कम से कम बी 2-3 दर्जन ग्रांऽ पौंदे न जि'नेंगी एह्दे कन्नै लगदे न। ते एह् वीडियो पैह्लें तुस दिक्खो। ये रोड हमारा बलडोह से चरवाल तक जी, देखो क्या हालत है एह्दी। पंचायत बलडोह, ब्लाक सामोआ, तहसील खोड़। ये देखो क्या हालत है रोड दी जनाब, कोई सोचो एह्दे बारे भी। एह् तवी दे कंढै कंढै रोड ऐ बार्डर इलाके दा। बुरी हालत ऐ रोड दी। Hello everyone. SR College of Competitions has been guiding civil services aspirants for the last 25 years with consistently strong result and a track record of successful candidates. If you're a graduate, our regular batches are designed to give you a focused start for IAS and JKAS examinations. अगर आप कॉलेज में हैं, हमारे foundation batch will help you build the right base from the beginning. Our course offers complete syllabus coverage, prelims plus mains, GS paper 1 to 4, essay and CSAT. We have experienced UPSC and JKAS faculties. We provide updated study material, regular tests, daily and weekly answer writing sessions, personalized feedback, and mentoring by UPSC qualifiers. For free guidance session, you can call on the numbers given on your screen. ओह्दे बाद च इक साढ़े कोल होर वीडियो आए दा ऐ। एह् ऐ 1 नंबर सूए दा जेह्ड़ा रोड ऐ, 1 नंबर सूए तू जिसलै डुम्मी सौका जेह्ड़ा रोड घरोटे गी जंदा ऐ, उत्थूं दा ऐ। एह् 2006 च आखा दे न सड़क बनी ही, ओह्दे बाद च इसदी पर कोई लुक्क निं पेई, कोई पैच वर्क होआ कदें कदें, ते ओह्दी हालत किन्नी खस्ता होई दी ऐ। ते 15 ग्रांऽ न एडजाइनिंग जेह्ड़े इस केह्ड़े रोड कन्नै जुड़े दे न, ते सारें गी खस्ता हालत इस रोड परा निकलना पौंदा। ते एह् बी भाई साह्ब होर पूरी डिटेल आपूं दस्सा दे न कि एह् रोड कदूं बनेआ ते किन्ना पराना ऐ ते किन्नी इत्थै हालत खस्ता ते केह्ड़े केह्ड़े ग्रांऽ न्हाड़े कन्नै लगदे न ते लोकें गी केह् परेशानी ऐ। ते एह् एरिया पौंदा, आखदे साढ़े ते कोई एमएलए है गै निं, भारत भूषण बोधी होर न जेह्ड़े डीडीसी मैंबर हे, उ'ऐ थोह्ड़ा इद्धर ध्यान देई लैन ते साढ़ा बी कम्म होई जा। ते बाकी मेरे ख्याल च एह् एरिया पौंदा डुम्मी सोबका जेह्ड़ा लिंक रोड आह्ला ऐ, एह् नार्थ जम्मू दे बिच गै शायद कुछ एरिया न्हाड़ा आंदा होना। ते एह् अगर शाम लाल जी तुं'दे एरिया च पौंदा ते तुस बी थोह्ड़ा जेहा ध्यान देओ ते एह्कड़ा रोड कंप्लीट इक बारी होई जा। ते एह् दिक्खो तुस वीडियो डिटेल बी कन्नै कन्नै दस्सा दे न। नमस्ते महाराज, जिस सड़कै पर अस जा दे आं, एह् जेह्ड़ा लिंक रोड ऐ, पीडब्ल्यूडी सड़क ऐ, एह् 1 नंबर सूआ जेह्ड़ा नैशनल हाईवे ऐ, ओह्दे कोला लेइयै ते एह् जेह्ड़ी साढ़ी डुम्मी सोबका लिंक रोड ऐ गरोटा, ओह्दे कन्नै जोड़दा ऐ। उत्थूं दिक्खो जी, इस सड़का दी दिक्खो किन्नी माड़ी हालत ऐ इसलै। दिक्खो, ना कोई चली सकदा, ना कुछ ऐ, दुनिया भर दे खड्डे पेदे न, कोई रिपेयर निं, किश निं। एह् सड़क जेह्ड़ी ऐ 2006-7 च बनी ही। ओह्दे बाद बिच इस सड़कै पर कोई कम्म निं होएआ, कोई पैच इक दो बारी लाए। हून इसी कोई 5-7 सालें दे कुसै ने पैच वर्क बी कोई निं कीता दा ऐ। हून असेंगी एह् रिक्वेस्ट ऐ कंसर्न डिपार्टमेंट गी, कंसर्न जेह्ड़े बी रिप्रजेंटेटिव न इत्थै, जि'यां कि भारत भूषण बोधी होर न इसलै, क्योंकि एमएलए साढ़ा ते है निं कोई इत्थै। और में तुसेंगी गल्ल सनांऽ कि इत्थै जेह्ड़ा एमएलए ऐ, 2008 दे बाद बीजेपी दे गै रेह्दे न, कुसै ने एह्दे पर कोई कार्रवाई निं कीती दी ऐ। इत्थै एह् हालत होंदी, अज्ज बारिश दिक्खो, एह्दी केह् हालत ऐ। केईं बारी बारिश बिच जेह्ड़े ऐ, केईं बारी जेह्ड़े बाइक आह्ले न, ओह् डिग्गी पौंदे न, लेडी बचैरी पिच्छें डिग्गी पौंदी ऐ। एह् जेह्ड़ा कंसर्न डिपार्टमेंट ऐ, ओह्दे अग्गें अपील ऐ, इसी दोबारा कोई पैच वर्क निं होवै, दोबारा मैटलिंग करियै इसी पूरा जेह्ड़ी सड़क गी बनाया जा, ताकि लोकें दी परेशानी जेह्ड़ी ऐ ओह् दूर कीती जा। इस लिंक रोड पर सनाना, दो इक नमीं म्हल्ला जेह्ड़ा पेआ, रफूजी कलोनी बनी ऐ, चग्गें म्हल्ला पेआ, होर डुम्मी दे बी दो म्हल्ले पे न, जोगियें म्हल्ला पेआ, मनासा म्हल्ला, दारा छप्पड़ी पेआ। हत्थ जोड़ियै बेनती ऐ, एह् सड़क दी हालत दिक्खियै जेह्ड़ा कंसर्न डिपार्टमेंट ऐ, इसी कनूनी कार्रवाई जल्दी कीता जा, ताकि लोक बचैरें दी परेशानी दूर होऐ। धन्यवाद। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल होर आए दा, वार्ड नंबर 9, म्हल्ला पंडत, पंचायत कोटली टांडा। इक आरएनसी कंपनी ऐ कोई, जेह्ड़ी पुला दा निर्माण करा दी ऐ, ते ओह् रस्ते च पुल बना दी ऐ। लेकिन पुल बनाने दे कन्नै कन्नै गै जेह्ड़ा दूआ रस्ता हा ना, उसी पूरे रस्ते गी खराब करी ओड़े दा। तुस वीडियो च दिक्खी सकदे ओ, इक साइड पुल बने दा, दूई साइड रोड दी केह् हालत होई गेदी। पानी सारा डाइवर्ट करी ओड़ेआ, रोड सारा रुढ़ी गेदा, छड़े बट्टे न। लोकें गी उत्थै इन्नी दिक्कत ज़्यादा चलने दी ऐ, खास करियै बच्चें गी। और इसलै बरसाती दे दिन न, पानी चढ़ा दा उत्थै, ते बच्चे स्कूल निं जाई सकदे, 4-5 दिन दे बच्चे बाह्र गै निं निकला दे। एह् रोड दी हालत होई गेदी ऐ। ते दो त्रै वीडियो नुहाड़े ते कन्नै फोटो न, दिक्खो तुस किन्नी बुरी हालत ऐ। ते जेह्ड़ी कंपनी उत्थै कम्म करवा दी ऐ, इ'नेंगी पुच्छने आह्ला कोई निं ऐ। एरिया जेह्ड़ा पौंदा एह् अखनूर टांडे दे कोल आनियै एरिया पौंदा ते एमएलए मोहन लाल होर पौंदे न। ते तुस बी थोह्ड़ा जेहा मोहन लाल जी दिक्खो इस बक्खी, अगर कोई दिक्कत लोकें गी आ दी ऐ ते ओह्दा मसला हल होना चाहिदा। ते एह् दिक्खेओ तुस वीडियो किन्ना खतरनाक ऐ, इक बक्खी पुल बना दा, दूई बक्खी रोड दी हालत जेह्ड़ी ऐ ओह् खस्ता होई गेदी ऐ। ओह्दे बाद च इक साढ़े कोल मुद्दा होर आए दा, एह् भेजे दा ऐ सुआंखा रामगढ़ तों। ओह् आखा दे न कि इसलै हून मुंजी लाई ओड़ी ऐ, हून खाद दी जरूरत ऐ, डैप, डीएपी, इफको जेह्ड़ी खाद चाहिदी ओह् लब्भा दी निं ऐ। ते रामगढ़, सुआंखा इस केह्ड़े इलाके च विधायक साहब जेह्ड़े न थोह्ड़ा जेहा इनिशिएटिव लैन ते खाद दी जेह्ड़ी कमी ऐ इसलै पूरी करो कि हून मुंजी गी खाद देनी ऐ ते जेह्ड़े स्टोर न उं'दे पर खाद इसलै है निं ऐ ते किसानें गी बड़ी ज़्यादा दिक्कत एह्दे कन्नै आवा दी ऐ। ओह्दे बाद च इक मुद्दा होर आए दा, एह् ऐ खौड़ विधान सभा दा बड़ोह इलाका पौंदा। बड़ोह दे पूरे एरिये बिच कोई 20 दे करीब आखा दे पोल्ट्री फार्म न। ते इसलै बरसात दे दिन न ते पोल्ट्री फार्म आह्लें कोई अच्छे इंतजाम नेईं कीते दे हैन कि मक्खियां जेह्ड़ियां बड़ियां ज़्यादा होंदियां न। हर पोल्ट्री फार्म दे बिच इक सिस्टम होंदा कि मक्खी होए ते ओह्दा मारने दा बी तरीका होंदा। ते एह् पूरे जेह्ड़े 20-25 पोल्ट्री फार्म पूरे इलाके च न, ओह्दे कन्नै जिन्नी मक्खी ऐ ना सारी, जेह्ड़े कोल कोल घर न, ओह् आखदे अस रुट्टी बी निं खाई सकदे, इन्नी मक्खी आई जंदी ऐ। गंदगी दी स्मैल बी ऐ, क्योंकि पोल्ट्री फार्म च बरसाती दे दिनें मती ज़्यादा स्मैल जेह्ड़ी ओह् बाह्र निकलदी ऐ, अगर अच्छा ट्रीटमेंट प्लांट दे बिच नेईं लग्गे दा होए। ते इस बक्खी जेह्ड़े पोल्ट्री आह्ले न, तुस आपूं गै ध्यान देओ ते थोह्ड़ा जेहा ओह् सिस्टम लाओ अपने प्लांटें च, ताकि मक्खियां बी मरी जान ते स्मैल बी बाह्र निं जा, क्योंकि लोकें दा बड़ा बुरा हाल होए दा ऐ। एह् सानूं उ'नें जि'नें मुद्दा भेजे दा, आखा दे रुट्टी बी निं खाई सकदे, इन्नी ज़्यादा मक्खी ऐ ते कन्नै बदबू बड़ी आंदी ऐ। ते पूरे ग्राएं दे पिंडें दे जेह्ड़े कन्नै कन्नै आह्ले घर न, ओह् सारे लोक परेशान न। ओह्दे बाद च इक बाबा भारती होर जेड़ियें दे साढ़े प्रख्यात समाज सेवक न, उ'नें इक तंज जेहा कस्से दा कि मंत्री सतीश शर्मा गै सारे कम्म करवा, ते पैह्लें तारा चंद होर रेह् ते जां फिर दीना भगत होर रेह्, अगर ओह् कम्म उल्ले दे करवाए दे होंदे ते इसलै एह् हालत निं होंदी, क्योंकि पिछले इन्ने सालें दे कम्म गै निं होए दे हैन उत्थै, ते तां गै रोड पुलियां सब टुट्टी दियां न। रोज अस वीडियो पा दे आं, सरकार नमीं बने दे 7 म्हीने होए न अजें, फिर बी ओह् कम्म करवा दे न, लेकिन फिर बी लोकें दा तंज ऐ कि हून सारे कम्म मंत्री गै करवा, पैह्ले आह्ले जेह्ड़े ओह् कक्ख निं कराइयै गे, ते अजें धोड़ी उ'ऐ जेह्ड़ा भुगता दे न कि जेह्ड़े कम्म नेईं होए दे हैन। एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो ते मुद्दे जेह्ड़े आए दे हे। ते प्रोग्राम पूरा दिक्खियै तुसें लाइक करना, इसी हून शेयर करना ते कमेंट बी करने, और ज़्यादा कोला ज़्यादा सानूं फोटो ते वीडियो ते मुद्दे भेजो। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च।